अरे राम राम है, मांगू ठेकेदार है, बधाई हो, तू बाबूजी बन गयो। देखी मैं रिप्या करोड़ दो भट्टे पर बाबूजी बणण खातर कोनी लगाया नी, अर ने कोई बणन दे, बहम गया तेरे। अरे बियां नहीं, कहने को मतलब मेरे छोरो होयो, तू ताऊ बन गयो। हाँ, छोरो जामे तो तेरी तू जाणे, वा तेरी प्रॉब्लम है। ए, रुक रुक रे, बीनणी तो तेरे बिहार को है, छोरो के हरियाणा में जामी है जको मैं ताऊ बन गयो। अरे जामी है जणा की नस्ल सुधरी है के तेरे जिसो ही जाम लियो तैं? ना, ना, थोड़ो बहुत मेरे जिसो है, बाकी तो धोलो पड़तो है टाबर। धोलो ही है, तेरे जिसो ही है। इयां के चितकबरो जाम्यो है। अरे नाम के काढ्यो टाबर को? नाम काढ्यो कोनी, काढणो है। जदी तो आयो हूँ मैं तेरे कने पीसा खातर है। पीसा खातर है? कितना पीसा लागसी रे? अरे कोई 50,000 रुपया तो लागसी। 50,000? हाँ। अरे इयां नाम छोरे को काढसी के बाप को? नाम काढण को जद थारे कन सुआज कोनी, तो पाळस्यो कियां? जामणा जरूरी है थारे। जच्चे पापा। क्या मांगू भाई, आ गयो? मैं तो आ गयो, पर बा माटी वाली गाड़ी आ गई के? हाँ, आण लाग री है। ड्राइवर हूँ बात हुई, वो कह ओवरलोड है। कुण है ओवरलोड है? वो आप ने घटी, माटी बिन देणी पड़ जाली। अरे वो तो आज ही मांगू भाया, माटी तो बळती आंगी हो री है। जद हूँ आपां वो भट्टो शुरू करियो है नी, सारले भट्टा आळा को तो भट्टो बैठ गयो। अरे बैठ गयो के? बींको तो बैठेड़ो यो भट्टो। ईंट तो ले जा कोनी, बींको कोई सिराणे तले देण नहीं। गांव का गंडकी पियाणा खोरियां चिमके कोनी, साम आवे। नहीं सूरतगढ़ वाली माटी मिलेड़ी आपली ईंट देख। जे कोई लड़ाई दंगे में उठा ले नी, तो 300 दांव पहले आगले गैल कोनी छूटे। इतनी पक्की है कि जाणे 2 गज पण सिर भिड़ा के टोकणियां बजाई है। अब तो मार्केट में सिर्फ एक ही ब्रांड चालसी, अर वो है मांगी ब्रांड। आ ई तो बळत है, वो कह ईंट थे कितनी जोर की बणा ल्यो, पण ग्राहक नाम देख र बिदक जी, के पिस्सा लगार मांगी ईंट कुण ले। अर जे कोई भूल में ले ही जा, तो पाड़ोसी धूड़ धाणी कर देई, के मकाना पर इतना पिस्सा लगार ईंट मांगी लगाई है। अरे बळतियां की बळत कोई जे बळीतो बणतो, तो भट्टो बाळणे तो काम आतो। मांगी नाम है जदी तो मार्केट में मांग हुसी। अब बता, लोग मांगी ईंट लगा लेसी, पण बियां आली खांगी ईंट थोड़ी लगा लेसी। कर दियो गांव के इंटीरियर को ढेलो। मकाना का माळिया तो इयां हो रिया जाणे छात पर कूदसी। काढियो बेटो प्रोजेक्ट। बात तो सही है मांगू भाया, ये भट्टे की ईंट तो जठे लागी नी, बठे सरसरी हूँ आसरां का लेवड़ा अर धण्या का जीवड़ा उतरे या। फेर यार एक नंबर है, बिसी तो आपणी खंगर है, सोई साची। अरे जदी तो कहूँ, आपां भट्टो चालू करया, फेर बींको तो खेल खत्म है। और मांगी ठेकेदार, तगड़ो है। अरे बात तो ठीक है ग्राम सेवक जी, पण गांव के सगळे दारू खोर ने भेळा करके कियां ले हो? अब आन के सरपंच साहब को फोन कोनी आयो के? अरे ए सगळा एको एक सरपंच की चुनाव को मैंने खाट काट दी दारू को मां। सरपंच साहब बोलिया के पूरा तो आमू ही करना पड़सी, नरेगा पर तो की न्याल करे कोनी। अर सरपंच साहब बोलिया के मांगी ने मतलब भट्टे के ऊपर लेबर की जरूरत पड़ती रहे। अठे इयां है कि नरेगा को पेमेंट आंगो हो जीसी, अर 5 रुपया कोई सरपंच वाला सालिया तू कर दे। अरे सरपंच की तो लड़क काढी जी ठीक है, पण बेवड़ा को मेरी ईंटियां क्यों तेरे बग्गी करो? अरे कोई तो कहो नी, मालदास जी आदमी बढ़िया है, सरपंच बणे बाद ओई खाऊ पीर निकलियो के? अरे तो सरपंच भी के करे, चुनाव में तो आ दारू खोरियां करवा दियो। अब बता, कोई खड़ो हो जाओ, सड़ो तो बिन करनो पड़सी, आम आखिरी कढणो है। एक बात बता, मौको मिल्या कोई कोनी चूके, बस गए मायने मन ये बता के जको आप नहीं बैठे नी, वो ही रोलो करेगो, लेडीज ने सीट दो, लेडीज ने सीट दो, जको बैठ गयो नी आप, वो रोलो कोनी करे, चुपचाप बारी कानी देखे। बा बात है कि सरपंच ने तो बापड़ो कितो ही भलो आदमी हो, आप वाला यार मांगत वाला पूरा करना ही पड़ेगा। खैर बा, तू जाणे, सरपंच साहब जाणे, मैं तो आयो सागे काम है, बे ईंटें कोनी गिराई के 2 महीना पहले, तो बाप रे तो की मैं को मांगी ने पुगाई आवां। ए ले, 50,000 रुपया है ईंटां का, अर 5,000 रुपया ब्याज का, 55,000 रुपया है, गिण ल्यो। अच्छा, तो थे 4 महीना का ग्राम सेवक जी? कहो तो, पर मेरे बाप रे तो पहले होगी, मैं देखो आगले को काम सरे भाई, कोनी के। ए पकड़ो ब्याज का पाछा। पाछा? हाँ, तो 4 महीना कह के 2 महीना पाछा दे दिया। मोट्यार की बात ही हुए। इयां के ब्याज के लेर मरांगे। अर बियां भी मेरा सूरतगढ़ माटी गाड़ी आण वाली, टेम पर काम आ जी। अरे टेम पर तो देणा ही है मांगी। लेता टेम जिसो मन हुआ, बिसो देता टेम भी होणो चाहिए। फिर घोड़ी जद गणगौरे ने दौड़े, तो कद दौड़ेगी? क्यों बिन 12 महीना कचरो घाले? सही बात है। अरे कई घोड़तियां नीरो खा के लात मार दिया मेरे तो, डर तो बांगो लागे मने। एक आखड़ी पूंछ सक्या।